तोर जींस होइस 500 के अउ तोर शर्ट होइस 300 के, 700, 800, 800। अबे 100 रुपया डिस्काउंट। अबे ओदे पारा के टूरा मन ह कपड़ा वपड़ा बेचत हे कहिके सुने हों। हाँ बे, महूँ ह सुने रहे हों रे, कपड़ा बेचत हे कहिके। त उकर मन कर पइसा कहाँ लइस बे? अबे छोड़ ना बे, हमन ला का हे साले, कहाँ चो लाय पइसा हा? नहीं बे, सोचे वाला बात हे, कहाँ लइस पइसा? अबे वो दिन कपड़ा नहीं ले हन ना, चल ना एकरे मन कर जाथन बे कपड़ा ले बर। हाव बे हाव, एकरे कन जाथन अउ कस के लूटबो साले ला। चल ना बे कांदा, तहूँ नी ले हस का रे? कहाँ ले हन बे? ओदे दिन लक्की अउ तोरई के बेइज्जती कर देव अउ कपड़ा लेच नहीं हन। ले ना बे, ले ना, ठीक हे, ओकरे मन कर चलथन अउ अच्छा अच्छा लूट लूट के लेबो साले कपड़ा ला। हाव। आवा भाई आवा, नवा नवा कपड़ा लेवा, रंग बिरंग के कपड़ा लेवा, मस्त मस्त कपड़ा लेवा, एक नंबर एक नंबर कपड़ा लेवा। हाँ भाई आवा, हमर मन कर मस्त मस्त कपड़ा हे, करिया हे, नीला हे, पीला हे, लाल हे, गुलाबी हे, सब तरह के कपड़ा हे। नवा नवा कपड़ा हे, एको ठक पुराना नी पास, न चिरहा पास, न फटहा पास। त चिरहा फटहा ल का करबो बे हमन ह? नवा कपड़ा ले ला हन, नवा कपड़ा दिखा बे। हाँ भाई हाँ, नवा कपड़ा दिखाओ यार। बोला ना भाई, बोला ना यार, का कपड़ा चाहिए, कौन सा कपड़ा चाहिए? शेरवानी चाहिए ते पैंट चाहिए, जींस चाहिए ते हाफ पैंट चाहिए? बोला ना भाई, बोला ना, शर्मावा मत, बोला बोला। चल बे, बढ़िया बढ़िया नीला वाला जींस दिखाओ। अउ मोरो बर करिया वाला मस्त। अउ देखू बे, चिरहा फटहा नहीं रहना चाहिए, नहीं ते वापस कर देबो। अरे भाई, ते कैसे बात करथस यार ते हा? हमर गांव के आदमी होके, हमर मन के संगवारी होके, तिहा ले कैसे कैसे करथस ते हा? अरे एक नंबर मिली, एक नंबर माल। अरे करिया, बढ़िया वाला जींस दिखा रे भाई मन ला। हाव हाव। देखा भाई देखा, एक नंबर सस्ता माल हे, 100 रुपया के माल हे, एक नंबर जींस हे। हाँ भाई, ब्रांडेड पीस, अरे ब्रांडेड पीस, उदयपुर से आहे, उदयपुर से। अउ ए जींस ला देखत हस ना भाई, एक नंबर हे यार, तुमन पहिनहू ना त मजा आ जाही सही। पूरा जतना भी तोर दोस्त यार हे ना, पूरा पूछही भाई कि ये कहाँ ले हस यार, एक नंबर ऐसे कपड़ा हे नहीं, ते पहिनबे त पूरा पागल हो जाबे। ऐसे ही का? अबे चेदी, लेबे का रे? बने दिखत भाई, बने दिखत यार, मस्त दिखत, एक नंबर। लेबे का रे? रुक ना बे, मोला चेक करन दे बने ढंग से। हाँ भाई, थोक परख के चेक करा, बढ़िया बढ़िया माल हरे। ओ सब तो ठीक हे, पहली एकर रेट ला बता, एकर रेट कतना हे? अबे रेट ला गोली मार ना बे, ते दाऊ आदमी हरस, होही तोर कन पैसा। आओ भाई दाऊ आदमी हो, चलो लेव यार, बढ़िया बढ़िया कपड़ा हे, मस्त मस्त माल हे, तहू मन छाटो न यार। ले ना, ले ना, ए मन छाटन धक तहन महू छाटहूं। दिखा नहीं यार, दिखा मोला बढ़िया बढ़िया कपड़ा। हाँ भाई हाँ, बता बता, का कपड़ा चाहिए, का कपड़ा चाहिए? मोला करिया वाला जींस अउ पीला शर्ट दिखा। भाई ला करिया वाला जींस अउ शर्ट दिखा। अबे एकर रेट बताओ ना भाई। अब तोला का कहा यार, ले ना दे देबे जो भी होए। दे बढ़िया ढंग से चेक करन भैया, कलर वलर उतरही त नहीं उतरे तेला। अरे भोको, एला चेक कर तो रे, एकर कलर हा उतरही त नहीं उतरे तेला। दिखा, दिखा तो। ए देख तो, देख तो। हाँ भाई, थोक परख के लेवा, मस्त मस्त कपड़ा लेवा, एक नंबर कपड़ा हे, कभू कलर नहीं उतरे, जिंदगी में कभू कलर नहीं उतरे। ले ना बेटा, कलर उतरही तब बतात हूँ। अरे मैं कहाथों, मैं कहाथों, 1 साल के गारंटी लेके जा। अब भाई तोहे मन के झूठ बोलबो यार, एक नंबर कपड़ा हे, एक नंबर माल हे, खाटी हे, एक नंबर बिलासपुर ले आहे भाई, मजा आ जाही ते पहिनबे ते। ले ना बेटा, देखत हन, साले कत्ता के हे करस ना। हाव रे, देखबो साले ला, कुछु कहीं होही तब बतात हूँ। एकर रेट ला बता ना बे। अब तुमन गांव के हरो, अब जो भी दे देव तुम्हर मर्जी। का बे, गांव के हरन त फोकट में दे देबे का? ते 10 रुपया में दे देबे दो जोड़ी ला। वाह, कैसे बात करथस यार, 10 रुपया में कपड़ा ही। त कैसे बोलथस बे, ले दे देबे कहिके, बने बने बता भाई। शर्ट घलो रखबे का? शर्ट घलो देख लेन भाई। अरे यार, मोर करिया वाला जींस ले नहीं दिखाओ। अबे कलवा, करिया वाला जींस ले दिखा रे भाई ला। अरे रे, देख ना यार, ये जे आगूच में थाबे, देख देख, बढ़िया बढ़िया हे। अबे छेदी, महू ले लेव का रे, बने दिखत हे कपड़ा। ते रहन गुलाब जामुन खा लहन, कपड़ा ले ल तो आहन का, कपड़ा लेबो? हाँ बे हाँ। अबे कांदा, तहूँ ले ले रे। तू ही मन लेव साले ला, मैं बाद में ले लूहूँ। ले ठीक हे ता। ऐसे कर तो यार, ये मोर पैंट ला जोड़ दे, जींस ला नीला वाला, अउ ए दे हरा वाला शर्ट ल घलो जोड़ दे। हाँ भाई कलवा, जोड़ दे यार। अउ तोर बर यार, तोर बर कौन सा वाला चाहिए? अरे बतात रहे हों यार, पीला वाला शर्ट अउ करिया वाला जींस। ए दे आगू में पसंद आ गे हे मोला, पैक कर दे। अउ देख भैया, दोनों के लेवत हन, बढ़िया डिस्काउंट कर दे अउ बढ़िया बढ़िया रेट लगा दे। ए रेट के टेंशन काबर लेथस? चल ना बे, बताओ ना, अब जाबो, ले डरेन। तोर जींस होइस 500 के अउ तोर शर्ट होइस 300 के, 700, 800, 800। अबे 100 रुपया डिस्काउंट। अउ मोर हा भाई, मोर कतना होइस हे? तोर शर्ट हरे 450 के अउ तोर पैंट हरे 450 के, 900 होइस तोर। हाँ, 900, 900। अबे साले, बढ़िया डिस्काउंट करो बे, शर्ट मन तो साले कलर निकल जाही तइसने वाला हरे। अरे कैसे करथो यार, नोहरे नोहरे। एक नंबर। ब्रांडेड माल ला तुमन ह कलर निकल जही कथो। अरे 1 साल के गारंटी मोर डहान ले। साले ज्यादा नहीं होथे? छोड़ ना बे, 3 दिन तो कपड़ा बेचना हे, ओकर बाद तो मिस्त्री काम में जाबो, कोन आही बे दुकान में? हाँ बे, हाँ, हाँ। देख भाई, एक नंबर शर्ट अउ पैंट ला तुमन इसने कथो यार, एक नंबर हे भाई, जबरदस्त। अउ अतना अच्छा डिस्काउंट लगात हूँ नहीं, 2000 के बनतिस तोर, 900 बना देहूँ। चल बे, साले हो, बढ़िया लगाओ भाई, मैं नहीं जानो, बढ़िया डिस्काउंट करो हमर मन के ला। नहीं ते रखो ये तुहर शर्ट ला अउ पैंट ला, मैं नहीं लेव। हाँ, बने बने डिस्काउंट कर, नहीं त हमू नहीं लेव। अबे, अउ कब तक डिस्काउंट करही रे? ऐसे करना, 50 रुपया अउ डिस्काउंट कर दे, 600-700 कमाते छन। ले ठीक हे, अरे ले चल ठीक हे, 50 रुपया अउ डिस्काउंट। हाँ, एक बात होइस नहीं। हाँ, चल ठीक हे ता। गाँव खरान अतना डिस्काउंट नहीं करबे बे, त अउ काकर बर करबे? हाँ भाई, हाँ, तुहर मन बर स्पेशल डिस्काउंट, चलो। ए धर। ए दे मोरो ला। अरे भाई, मजा आ गया यार, आज तो फुल लूटे हन टुरा मन ला। हाँ बे, हाँ, सही कहाथस, ओकर मन कर तो एको कन दिमाग नहीं हे साले मन ह, अउ कपड़ा बेचत हे। यार, दिमाग रहे चाहे कुछ रहे, हमन ला का लेना देना, आज दिवाली एक नंबर मनाना हे भैया। अउ लक्की मन के का होइस बे? ओकर ददा पैसा नहीं दे रहिस हे। लक्की का होही बे? छोड़ ना ओमन ला। हाँ बे, छोड़ ना ओमन ला, हमन ला का लेना देना साले नहीं। तिही त कहाथस बे। ले चल, चल घर जाबो अब, कपड़ा लेवा गे। हाँ, हाँ, चल, चल, चल।